गइल अरग के बेर हो गइल अरग के बेर अभी आप सुन रहे हैं एसके म्यूजिक गाँव की प्रस्तुति। गइल अरग के बेर हो गइल म्यूजिक बाय डीजे उमेश शुकीपुर बाजार। राह निहारे बरतिया देवी दर्शन दीनानाथ हो देवी दर्शन दीनानाथ हो राह निहारे बरतिया देवी दर्शन दीनानाथ हो देवी दर्शन दीनानाथ हो और अगले बरती अर्जी करे अर्जी लिही न स्वीकार हो उग सूरज दे हो गइल अरग के बेर हो गइल अरग के बेर हो गइल अरग के बेर म्यूजिक बाय डीजे उमेश शुकीपुर बाजार। कमला किनारे छठी घाट बनावली गाई गोबर से केली हमनी पार कमला किनारे छठी घाट बनावली गाई गोबर से केली हमनी पार आलर झालर से छठ घाट देले बनी दीनानाथ सजा पियर साड़ी पहन के अरग उठौली तोहार हो अरग उठौली तोहार हो अरग उठौली तोहार हो म्यूजिक बाय डीजे उमेश शुकीपुर बाजार। डोमरा से दौरा और कोनिया मंगावली कुमरा से कोसी कुरबार मंगा डोमरा से दौरा और कोनिया मंगावली कुमरा से कोसी कुरबार मंगा ठेकुआ पुष्पा और फल से हम अरग ले बानी हो सजा पानी बीचे खार हो